ओरे डगा ला लागली कळ, अउ पानी टेम टेम गळ। ओरे डगा ला लागली कळ, अउ पानी टेम टेम गळ। जाऊ ग गानी पिरू ग पाकड़ा संग। अरे बाप रे, मैं का करूं? ये तो मर गे तइसे लगत हे। फोन करे लगही सीआईडी साहब कर। चल फोन कर देथंव। वो देखेंगे। हेलो। हेलो। गोलू सीआईडी बोलत हूँ। हाँ सीआईडी साहब, ये देख ना। का? ये जगह में एक आदमी मर गे हे। आदमी मर गे? हाँ, जल्दी आओ। जगह बता, कहाँ आना हे तेला? हाँ साहब, ये मसानगंज हे ना, ओकर बाद नरवा के पुल हे, ओकर बाद गार्डन हे, गार्डन में पड़े हे। जल्दी आओ साहब। अभीनेच आवत हूँ। जल्दी आओ। जगह तो इही करा बता। लेकिन साले दिखत कइसे नहीं? कोन हरे रे कॉल करिस ते? सर जी, सर जी, मैं हरों, फोन कर रहा हूँ। एती आ तो। तोला शरम आत रहिस पुलिस वाला मन ला बुलाए में? डायरेक्ट सीआईडी ल बुला लेस। का मजा करत रहूं मैं? हाँ सर, काकर सन मजा करत रे? एती आ तो। नहीं ना सर, नहीं ना सर, नहीं ना सर, नहीं। अब पता चलिस? हाँ सर। काकर सन मजा करत रहत? हाँ। ठीक है सर, मैं पुलिस वाला बुला लूँ सर। हमन पागल हरन, जेमा पेट्रोल खर्चा करके यहाँ तक आहन? अगर अब आए हन, त दू चार झन ला फांसी में चढ़ा के जाबो। सर, फांसी में चघाए बर लाश ला देखे बर पड़ही। कहाँ है लाश? लाश वो है सर। हाँ साहब, वो धावे, वो धावे। ऐसे ना? चलो, अच्छा होइस, ये लाश में कम से कम गोली तो नहीं चलिस। ओ माय गॉड, लगथे कुछ तो गड़बड़ हे। सर, दरवाजा तोड़ देव का? तोला इहाँ मेर कते कर दरवाजा दिखत हे? सर, कहीं भी दरवाजा तोड़ना होही तो मोला बताबे। बड़ा हे दरवाजा तोड़इया। इही ह तो लाश ला हाथ तो नहीं लगाए होही? नहीं सर, मैं पागल हूँ का? मैं लाश ला मैं हाथ लगाऊं? अभिजीत। जी सर। जरा लाश ला चेक कर तो। कैसे रे अभिजीत? लाश के जुआं देखत हस का? सॉरी सर, एकर शरीर में कोई प्रकार के जुआं नहीं। ये मरिस ते मरिस कैसे? कुछ तो गड़बड़ हे अभिजीत। सर, मोला मालूम हो गे हे, एला कोन मारे हे तेहा। का बात हे अभिजीत? अरे सर, तोर संग में रह के सब सीख गे हों मैं हा। कोन मारिस एला? सर, एला जरूर एकर दुश्मन मन ह मारे होही। उही दुश्मन ला हमन ला खोजे ला पड़ही। यशवंत। हाँ सर। अभिजीत। यस सर। ये एरिया के कोंटा कोंटा ला पूरा चेक करो। अउ जो भी मिलही, तेला ला के दो। ठीक है सर। अरे हट ना। अरे, ओला का दरवाजा देख के रखे। चलो दे। इही ह तो निकली हुई बोल। ए, मोला अइसे काबर देखत हव साहब? जब मर्डर होइस त ते कहाँ रहेस? ए, नहीं साहब, मोर ऊपर शक झन कर साहब, मोर छोटे छोटे लइका हे साहब, मैं नहीं मारे हों साहब, मैं ओती ले आत रहेंव साहब, माँ कसम। ओए, तू रोना वोना बंद कर। अरे, ये कहाँ रे? दारू की बोतल? एला चेक करे बर कोर्रा के लैब में भेजे ल लगही। सर, लैब काबर भेजत हव? एला मैं सूंघ के बता दूं। कोन से दारू हरे तेला? कोन से कंपनी के हरे तेला? अभी मैं सूंघ के बता सकथों सर। अच्छा, सूंघ के बता देबे। ए ले। सूंघ के बता दूं। ये तो देसी दारू हरे। अउ कंपनी? प्लेन हे, प्लेन। अरे? हैं? ये क्या है? अरे, दारू के शीशी। अच्छा, एसपी साहब ला बताय ल पड़ही। एसपी साहब। हाँ। सबूत ह मोर हाथ लगे हे, एला चेक कराए बर लैब भेजे ल पड़ही। काबर लैब भेजबो? ये हे ना, सूंघ के बता दिही। हाँ। ले। अरे विस्की, अरे विस्की। अउ कंपनी? कंपनी का जिंक फिगर, जिंक फिगर। देखेस ना, बता दिस। हाँ यार, सही में। अरे, दारू के शीशी, ये तो बहुत बड़े सबूत हे। एसपी साहब ला बताय ल लगही। एला अपन काम में रखे ल लगही। सर। हाँ। बॉटल मिले हे। अइसे ना? हाँ सर। एक अउ बॉटल। हाँ सर। सर, ये पेशाब हरे, पेशाब। कौन से कंपनी का रे? हाँ, बहुत बड़ा सुंघैया हे। सर, ये बोतल से ये सब साबित होथे कि ये नशा के बहुत बड़े शौकीन रहिस हे। इही ह तो नइ करे होही खून। मंदहा तो तहूँ हरस। अइसे तो नहीं कि तें एकर खून कर दे। नहीं सर, कइसे बात करत हव? मैं एकर खून कइसे कर दूं? सर, ये मामला तो बहुत पेचीदा लागत हे। अइसे ना? हाँ सर। सब लाइन से बैठो। चलो। आखिर ये मरिस तो मरिस कइसे? एला मारिस ते मारिस कोन होही? ये मंदहा के खून करिस ते करिस कोन होही? माचिस दे रे। नहीं हे रे। अरे दे ना। ए, दे रे माचिस दे अभी तेला। सुन, माचिस दे ना। ए, माचिस दे ओला। ओला। अरे ओला। ए, चिल्लात काबर हो? अबे ते तो मर गे रहिस ना। अरे, मरे कहाँ रहे? ज्यादा पी ले रहे, तेरे से भी परे रहे। अरे! संगवारी हो, अगर हमर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, त बिल्कुल हमर वीडियो में अच्छा अच्छा कमेंट करो। शेयर घलो करो। अउ लाइक के बटन ला दबाए बर झन भुलाहू। अउ छोटे सी घंटी हे, ओला बजाए बर झन भुलाहू। बोलू के मजा।